नमस्ते, प्रणाम, हर हर महादेव। स्वागत बरुआ सबके पीकेपी भोजपुरी हमारे यूट्यूब चैनल में। रुआ सबके हम बता दें कि फिर एक बहुत बढ़िया वीडियो लेके रुआ सबके सामने हम उपस्थित बानी। रुआ सबके बता दें कि हम अपन वीडियो बना रहा बानी अपन स्टूडियो जय माता दी डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो से। और सबसे पहले रुआ सबके हम मेन मुद्दा वाला बात करे वाला बानी शिल्पी राज जी के बारे में। देवरा ह दही बलमुआ ह बुनिया, जवन गाना बहुत ही ज़बरदस्त वीडियो रिलीज हो चुकल बा। वो कौन कंपनी? वर्ल्ड वाइड रिकॉर्ड भोजपुरी से। रुआ सबके सुन के बहुत ही मज़ा आई। अब वीडियो तो रुआ सब जानते बानी कि वर्ल्ड वाइड रिकॉर्ड से कितना खतरनाक वीडियो बनेला। तो रुआ सब अंदाज़ा लगा सकतनी कि शिल्पी चाहते गाना लिखल के हुई। तो रुआ सबके हम बता दी कि विजय चौहान जी के लिखल गाना और आर्या शर्मा जी के बनावल म्यूजिक बहुत ही टॉप, बहुत ही ज़बरदस्त और बहुत ही खतरनाक वीडियो बनल बा। तरुआ सभी गाना के सुनी, ढेर सारा प्यार आशीर्वाद दी और वीडियो के देखी और ढेर सारा प्यार आशीर्वाद दी। काहे कि वीडियो एक अजब लाजवाब तरीका से बनल बा, जौन की मज़ा आ गई वीडियो देख के। हर एक गाना के कट के अनुसार वीडियो बनल बा। और गाना लिखले बनी विजय चौहान जी और म्यूजिक दिले बनी आर्या शर्मा जी। सब रुआ सबके ध्यान रहे के चाहिए। और गाना के गावल बनी शिल्पी राज जी और वर्ल्ड वाइड रिकॉर्ड भोजपुरी यूट्यूब चैनल से ही गाना के रिलीज कल गई बा। देवरा दही बलमुआ बुनिया बहुत ही खतरनाक एल्बम के नाम बा। मतलब तो रुआ सब ढेर सारा ही गाना के सुनी और ढेर सारा शेयर करी और ढेर सारा प्यार आशीर्वाद दी। और हमारे पीकेपी भोजपुरी यूट्यूब चैनल के रुआ सब सब्सक्राइबर करके और लाइक जरूर करम और वीडियो के ढेर सारा शेयर करम, ताकि ये वीडियो पास पहुंच जाओ। जो भी गाना नहीं के देख ले वो भी गाना के देखो और सुनो और ढेर सारा प्यारा से बदो।